यही मरद मेरा के झगड़ा मरद मेरे के झगड़ा होला न अगर मरद रुसल बड़े रूसे के मन करेला कब के मन निहार होके झगड़ा करे के मन करला कब छोड़ निहार होके मेहरारून के इनार में डूबे के मन करला कब इनार पर 5 आदमी पानी भरो तो कस्तो चावरा में ना गिरी चावरा में ना डूबी वही इनार पर डूबी जहाँ 5 आदमी नहाता ये डूबे में देरी लगी लोग टाने में देरी ना लगी चल के चल चावरा में गिर तब न जानी उहे को मरद मेरा के रुसा ऋषि भइल सुना तारो का हो बड़ा गरम यही भाई पार्टी गरम बा का करता रू घरवा में का बात बा देखो ना कोई रही नजीत बाबू की हां अब बड़ा कुल हाला बा 3 दिन से ज्यादा भर जोग होता अभी काल दिन भर जोगे बा रात भर जोगे बा दुगो रोटी गरम तनी बनाओ रे वो तो खाली खाई के फेर में रही ले अतार भाई कमाए के फिर में रह ले बनाओ रोटी खाना ना बनी खाना खाना बनी रे अलगा होकी अलगा अलगा का नाम लेनी तो तहर जबड़ा फोड़ दे रोटी बना खाना ना बनी हम पता नहीं खाना एक न बनी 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 हम पता नहीं ना बनी ना बनी ना बनी कुछ आके ने कोनी देख ले तार खाते माई के छोड़ दी तार खाते बाप के छोड़ दी कौन ठग दे मारता हूं सब ठग दे मारत तार खाते नजीत बाबू को छोड़ दी दिनेश बाबू को छोड़ दी आलोक बाबू को छोड़ दी आदेश बाबू मुखिया जी की छोड़ दी नबरी बे छोड़ दी ना तो कोना फट जाई तारा पोहिनी के मार के मुआइए दे वाह रे मरद बा हमारा के जारी थे हां मेहरारू के काल हम मरद के देखली तो मैदान होके चल हां झरे लगेला बनाओ रोटी ना बनी बनाओ के परी रहे दीपक है उन्हीं को जब 2-4 लाख पिटइलो जब मरद ये 5 लाख कोसो हां अब त मेहरारू तिरिया चरित्र धइल से सिनरजीत बाबा अब तिरिया चरित्र धइल मारे के तो लोग मार देला ए आलोक बाबा अब मारला के बाद रुआ देखे में जाके पटीदार के तोरा बैठ जाइए आ लइकन के देख के कहि ये बबुआ देख भी हमरा जंगलवा में धुआं लेके फेंको अभी कर हवा खराब है कि रात के कहीं आग लगा के मुअल तो हम तो जइबे करे भाई एगो गाभिन बकरी भी हो जाए